गांव भावांच्या एकवटान चांद्रा मांडो दवरिल्लो। सर्गेस्त आदवोगाद जो अंतावाच्या यादीन ही कार्यावळ दवरिल्ली। गोयच्या वेगवेगळ्या पंगडांनी मांड्यात वांटो घेतिल्लो। पळयात चांद्राचो मांडो। पासून शेंबऱ्यातील LED बल्ब पेटवतील शेवला तुझ्या नुसते साय तालेपासून शेंबऱ्यातील LED बल्ब पेटवतील अच्छे दिन Zug Wolken geht down. Mojis und Argadita. Sugan vato keu pichego. Mogan sama korbi hoi testecheru. Ago cheruwa, kuzna ki kota. Bangro bajila, ruchik lagota, ago cheruwa, kuzna ki kota. Bangro bajila, ruchik lagota, naga, bangro naga, pizza bagaru zai maga. Naga, bangro naga, pizza bagaru zai maga. हे बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीर लायव्ह पळोवंक मेळटात। नमस्कार।